जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग में। तो अभी हमन ह दिवाली के शॉपिंग करे बर आए हन। शॉपिंग किथे ना भूरी, का किथे? शॉपिंग करे ला आए हन, लइका मन बर अभी कपड़ा देखत हन, चंदन के अभी। चंदन से स्टार्ट होता है। हाँ, मगर ये बड़े लगत मोला। ठीक है जी। ये दे अच्छा लगत मोला। लइका मन ला नहीं लाए हन, काबर कि सबो के सबो ना आबो का है। हाँ। हाँ। तो का है, पहली लेथन, ओकर बाद देखाबो। त अभी संगवारी हो, जब तक भूरी ह पसंद करथे, मैं सोचत रहे हूँ कि मोर बर जींस वगैरह देख लेते हूँ ऐसे कहिके, मगर भीड़ भाड़ में ना आए। लंबाई ला? हाँ। तो ठीक है, देख ले। का कहत रहे हो, तेनो ल भुला गए भूरी के चक्कर में। तो मैं हाँ जींस लूहूँ, शर्ट तो मोर में आवे नहीं, काबर कि आप मन जानत हो काबर नहीं आवे, बहुत बेर वीडियो बना रहे हो, शर्ट आवे नहीं कहिके। तो शर्ट रेडीमेड। संगवारी हो, भारी मशक्कत करे ल पड़थे कपड़ा लेबे ना, तो ये पसंद नहीं है, वो पसंद नहीं है, ऐसे करे लगथे। खोलना तो खोलना गा। बड़े होही तो। तो खोल के देखे में का है, बड़े होही त कोन धरा दी का हमन ला जबरदस्ती? ऐसे गोठियाथे, देखे में का है? कलर बने लगत हे। कलर बने हे। अभी का है कि चंदन बर लेवा गे अउ सिद्धू बर लेवा गे। त अभी संगवारी हो, चंदन बर हो गे, जींस लेहन दू ठन अउ पूरा बाही कपड़ा लेहन ओखर बर दू ठो, अउ सिद्धू बर हो गे। अभी लिमेश के जींस भी हो गे, ओखर बर शर्ट देखत हन लिमेश बर, ओखर बाद कुमकुम बर लेबो। प्रिंट वाला देखत हे भूरी ह, काबर कि कलर वगैरह मोर समझ से बाहर हे। खोलना, निकालत जा। देखा, लिम्बू बेटा बर एला लेबे गा? कार्टून वाले की। बने दिखत कपड़ा, ठीक है? लंबाई ठीक है। 22 नंबर। तब वो लंबाई ओकर में बड़े आही। एकर ले छोटे। दुकान वाला मन ना परेशान तक हो जात होही, काहे कि लइका मन ला नी लावे ना, त इसने होथे कि एखर ले छोटे देखा, एखर ले अउ छोटे देखा, एखर ले अउ छोटे देखा। बहुत ला पड़थे न त तो भारी। ए तहस नहस, एती नहीं होती, एती नहीं होती, तो वो पूरा घर के हरे कहिके वो एकदम ही कर डरती। हाँ। तो अभी कुमकुम बर लेना है, अउ कौन सा लेना है, कुमकुम ला पसंद आही त नहीं, ओखर मम्मी जाने। का मंगा है कुमकुम ह? कान नाक ला पका दी हो, नहीं अच्छा से। का मंगा है? हाँ, 6 साल है, 6-7 साल के देखा। वाह, अच्छा लगत हे वो। का किथे एला? स्कर्ट। इनर। एक नंबर लगत लगे बर। कुछ बोले, डिमांड करे कुमकुम काला वे की? डिमांड कुछ नहीं करे हे। ये दे बड़े लगत हे। डिजाइन वाला लाबे कहिथे। डिजाइन वाला लाबे। अगर सिद्धू की डिजाइन वाला लाबे मम्मी की। हाँ, यहू अच्छा है। मैं ह काहे जल्दी करना है कि ना, अच्छा है, अच्छा है किथों। तो संगवारी हो, का है कि 6:30 हो गए। अभी मैं ये सोचत हूँ कि जेन कपड़ा देखाथे, ओमन एडजस्ट ग्राहक मन ला कैसे करत होही। छांटे लगथे, मतलब, हाँ, पसंद आबे नहीं करे। अउ बेचारा आधा घंटा ले जादा हमरे मन के होगे, काबर सबो कोई लइका लोग के ले हन, एला देखा, ओला देखा, एला देखा, ओला देखा, एला देखा। लेत दे में कुमकुम के ला फाइनल करेन, जैसे भी, काबर कंझट लग जाथे ना, कतेल पसंद करबे, कतेल नहीं। तो बच्चा पार्टी मन के होगे, अभी हे सियान मन के। सियान में भूरी अउ माँ बर यहाँ से साड़ी देखना है। तान होगे, काखरो बर नी लेना है, काबर कि मोर पास हवय, मैं पहिली के ले डरे हूँ, सिलवाए बर दे डरे हूँ शर्ट। रेडीमेड शर्ट एकर में नहीं आवे ना, तेकर सेती सिलवाए बर लेके दे डरे। हाँ, सिलवाए बर दे डरे हूँ, जींस ला तो भैया मन ना लावत। त अभी संगवारी हो, माँ बर ये वाला ला पसंद करिस, सिंपल वाला ला, काहे कि माँ ज्यादा ये वाला फैशन वाला। खोल के दिखा दो ला। अब हमर सियानिन दाई बर लेना है। हव। ले देन त एके रख ले बने। पहिनही त नहीं पहिनही, देख ले। हाँ। अब तो पहिनथे लेस वाला। हाँ, लेस वाला पहिनथे, ठीक है, सियान दाई है ना, थोड़ा ओल्ड किस्म के है, तो पहिने में थोड़ा से हे करथे। अच्छा से वो। लेस वाला पलटाहूँ तो। हाँ, लेस ला पलटा देबे, जैसे करबे। ओकर मेहनत आप करिहा। ऐसे लगत हे कि नहीं ले पाही आज, ऐसे लगत हे। काय बहुत देर हो गए संगवारी हो, पसंद नहीं आवत हे, ऐसे कहत हे। ठीक है, अभी रखे, काम आ जाए। नहीं, अभी तो एक महीना हो हे इहाँ लेके। हाँ, तबे ढेर याद है। तो पसंद नहीं आवत हे, अब वो अलग मैटर है, अब वो जाने। देख ले, पसंद आवत होही तो ठीक है, नहीं तो पैसा तो बचनेच वाला है, पैसा तो बचनेच वाला है। हाँ भाई, पटाखा लेके। हाँ। तो संगवारी हो, मैं हा अभी असकटा गे हूँ मेर ले, काबर कि पसंद आवत नहीं है भूरी ला, अउ मैं थोड़ा से यहाँ नज़ारा देखे ला आए हूँ बाहर के। पूरा खाली खाली है, काबर कि शाम हो गए ना। अउ ये है बेमेतरा रोड, यहाँ से बेमेतरा जाथे। अभी हमन देवकर में हन, अउ ये दुरुग रोड है, दुरुग से बेमेतरा रोड। तो मौसम थोड़ा ठीक है, ठंडा ठंडा है। अउ कहाँ आए हन हमन हा, ये देख सकथव, ये दे। तो चलथन जल्दी, भूख तक लगत मोला। अउ नाश्ता कर लेबो केहेन भूरी, तो बोलथे पहली कपड़ा लेके आबो त नाश्ता करबो, ऐसे कहिके। अउ वही पसंद आही त नहीं एला, मुश्किल लगत मोला तो। संगवारी हो, अभी फाइनली हमर मन के खरीदारी हो गए। भूरी ला छूट दे रहे हूँ शादी के अतका साल के बाद, जेन लेना है तेन ले कहिके। हाँ, वैसे कम आथन, साल में एक बार लेथन हमन ह, ज़्यादा लेवन नहीं भूरी बर, काबर जुगाड़ कर डरथे अपन इति तेती ले। साड़ी नहीं रहे त अपन दाई घर चल देथे। तीजा पोरा मिल जाथे। वैसे बीच में वो आए रहेन भाई, 2 महीना हो, तीजा पोरा बर कब आए रहेन? हाँ, तीजा पोरा पहली आए रहेन। चार ठन लेगे रहेन, वो ल बता भाई। अउ मैं का कहत रहे हूँ, का कहत रहे हूँ ओतका बेर भुला गया हूँ। तो हो गए ना कम, लइका मन बर कुछ चाहिए तो ले जल्दी, जेन भी लेना है। हाँ, निमेश बेटा बर चड्डा वगैरह देखना है, जल्दी कर जब तक बिल बनत हे। तो संगवारी हो, अभी अभी हमन ला जानकारी मिलिस हे कि एक कूपन के बारे में जानत नहीं रहेन, अउ पेमेंट वगैरह करेन, ओखर बाद अभी नंबर उम्बर नोट करिस ना, तब पता चलिस हे। तो ये पढ़ सकथो आप मन, ये तरह के ऑफर हे। वैसे हमर तो किस्मत नहीं है कि एमे हमन ह लकी विजेता होबो, नहीं भूरी? काबर कि 3100 रुपये के नगद खरीदी करने पर कूपन मिलेगा कहाथे। तो हमर तो 10,000 के ऊपर होए खरीदी। अउ जेन भी ये दे लिखा है, आप मन ये दे पढ़ सकथव, नंबर वगैरह है, वो कॉल करके अउ डिटेल वगैरह जान सकथव। हाँ, अउ आपो मन ले बर आ सकथव, अभी तिहार बहुत दिन है। अउ काय एक हफ्ता बाकी, सेठ मन नहीं है भाई, सेठ मन कहाँ गए जी? सगाई वगैरह होवत हे काकरो, मतलब ओकर रिलेशन में, तो वहीं गए, तो सेठ मन सब बाहर गए हे। हाँ, चलो कूपन संभाल के रख कहाथे। तीन ठो कूपन मिले जी। अरे वाह, ठीक, तेला धर के आए लगही। तो कैसे फोन लगाही मतलब ना? फोन लगाही। प्रोसेस का रही, कुछ बता ना, मैं समझ नहीं पात हूँ। जैसे कि सियान जानही। का हे गा दाऊ, कूपन के का हे? रुक जा, रुक जा। जानकारी दे कूपन के बारे में। कूपन के अपन 9 है ना? तीन ठो कूपन में। 3 नवंबर के है। हाँ। एकर अपन कूपन ड्रा होही। हाँ। और 25 झन ऐसे दे जाही, का है इनाम। अच्छा। प्रथम इनाम ते में रखे गए है हाँ, 1 ग्राम सोना के सिक्का। हाँ, हाँ। दूसरा इनाम में है 10 ग्राम चांदी के सिक्का। हाँ। ओला तीन झन, कै झन के? तीन झन के ना? अच्छा। है ना, तीन झन ला दे जाही। हाँ, हाँ। ओकर बाद आपके ईयरफोन वगैरह। हाँ, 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 हाँ। और ये आपके ठीक। तो एला ला के देना रही। हाँ, एला ला के देहू, वो दिन ड्रा होही। हाँ, हाँ। और आप मन ला सबके नाम लिख के डालही का एमे? हाँ, ये आपके एक जो प्रति बचे ना, हाँ, यहाँ डाले जाही। हाँ। छोटे नाबालिग पर चसनिक लाए जाही। हाँ, हाँ। सबके सामने। ठीक, ठीक। है ना? ठीक। ओकर बाद जेकर नसीब में जोन लग जाए, 25 झन ला ड्रा मिलना है, आपके तीन कूपन कट गए, हाँ, हाँ। आपके एक निश्चित अलग से वो दे जाही आप ला। चलो, ठीक। है ना? हाँ। एक निश्चित उपहार आपके लिए है। जैसे अपन भी लेगे। अच्छा। 11,000 खरीदी करे, तीन ठन कूपन दे सेठ जी। अच्छा। चल रे भाई, जो दे। एक दृष्टि तो का नहीं हो ना, देखे जाए। का मिलही ते देखे, हाव, हाव। हाँ, मतलब का हुआ ना, बाद वाला। हाव, तो चल थैला पकड़।